क्यों भाई रावा, सो के उठ जा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के भाई देवेश सिन्हा, आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल मा। अउ ये मोर साथ हेवे अभी भांचा। सब झन ला नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई हो। आप मन ला और आपके पूरे परिवार ला नवरात्रि के ढेर सारी शुभकामनाएं। आप मन सोचत हो कि मन अंधियार में करत का है। मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि अभी रात के बजे है 3:30, 3:30, 3:30, 4 अभी बजने वाला है। बजने वाला है। 3:30 हो गए है और हमन ह निकले हन पैदल यात्रा अंगारमोती बर। कैसे भाई? हाँ। अभी हमन पैदल यात्रा निकलन, अभी हमन हमार गांव के, बोले जाए तो देवर मंदिर में शंकर जी के भगवान, अरे शंकर भगवान जी के मंदिर में हमन बैठे हन अभी। दर्शन करबो, ओकर बाद हमन यहाँ से निकलबो पैदल यात्रा गंगरेल बर। देख सकते हो भांचा, तोर कैसे लगत है? मोला मामा खुशी बहुत है, है ना, माता रानी के दर्शन करे ल जात हन हमन। भाई, हाँ। अउ नवरात्रि के पावन पर्व है, पहला दिन है। पहला दिन हरे वो, हाँ। पहला दिन हरे, अउ जितना भी हमर संगवारी मन हो देखत हो, है ना, अगर तोहरो मन के मन्नत अगर पूरा होही, त माता रानी ही कर सकथे। अगर आप मन में अगर शक्ति है, त आप जा भी सकथो। जा सकथो और बिल्कुल जोर जबरदस्ती कोई नहीं ना। माता बोले भी नहीं कि मोर से पैदल चल के आते हो, घर ले घलो प्रणाम करो, भगवान मानही, ऐसे। भगवान मानही, बिल्कुल। है ना, वो अपन अपन श्रद्धा भक्ति आय भाई। श्रद्धा भक्ति है, हमर में इतना श्रद्धा भक्ति है, त हमन जावत हन। अब देखथन आगे का होथे। का होथे? का है भांचा, चल दे, कई बार डोंगरगढ़ ले आगे भैया, मोर पहली बार हरे है छत्तीसगढ़ में। अब बने रहो ब्लॉग में, दिखाथन आगे का होथे। हाँ। अभी हमन हवन गुरूर में, मेन रोड में हन। मेन रोड में हन। अब बहुत, ये देख सकते हो, गुरूर के मेन रोड में हन हमन। बहुत ही मजा आथे हमन ला। कैसे भाई? अभी तो मजा आथे, निकल चुके हन अभी। अभी तो बने मजा आथे, लेकिन अब बाद में देखथन का होथे। का होथे। बाकी बने रहो ब्लॉग में। त आप मन देख सकते हो, हमन अभी पुरूर पहुंच गए हन, लेकिन यहाँ देखो तो पानी गिरत हे। पानी गिरत गाइस। पानी गिरत हे, अउ हो गए 4, देख सकते हो। पुरूर जस्ट पहुंचने वाला हन। बस। 500 मीटर दूर में है। सामने दिखत हो पुरूर हरे। भाई के पैर में फोड़ा आवत हे। आवत हे। और हालत तो खैर खराब हो गए है हमर मन के। ये देख सकते हो। मोर गोड़ में फोड़ा आना चालू हो चुके हैं। दोनों गोड़ में आ चुके हैं। हाँ। है ना? प्रॉपर तरीके से। पता नहीं चलथे, है ना? मैं जब रुकूं, रुकबो अभी। दिखाबो। अभी पुरूर में हमर रुकबो, का है, थोड़ा से रेस्ट भी जरूरी है। रेस्ट भी जरूरी है। हालांकि रेस्ट नहीं करन, नहीं करन। लेकिन थोड़ा से 5 मिनट बैठना है, पानी वानी पीना है, फिर से चलना है। फिर से रेगुलर चलना है। बने रहो हमर ब्लॉग में। देखो, हमन अभी पुरूर पहुंच चुके हैं। पुरूर पहुंच चुके हैं। और बहुत ही अच्छा लगा। कैसे लगा भांचा? बहुत अच्छा लगथे। मोर दोनों गोड़ में फोड़ा आ चुके हैं। फोड़ा आ चुके हैं। पुरूर पहुंच गए हैं, दे। देख सकत हो, आगे में ट्रक मन भी खड़े हे। ओ एती देख, रेती वेती हे, तो बहुत गड़त हे हमन ला। गड़त हे। और बिजली भी फुल चमकत हे, पानी भी बरोबर गिरत हे। ऐसे ही बने रहो ब्लॉग में। हाँ। और बाकी आप मन ला आज गंगरेल वाली अंगारमोती दाई के दर्शन कराईच के रबो। कराईच के रबो, चाहे कुछ भी हो कुछ भी हो जाए, भले हमन 1-2 घंटा में क्यों ना पहुंचन। 1-2 घंटा में क्यों ना पहुंचन, भले हमन ला कम से कम 2 घंटा लगहीच, पहुंचबो। ठीक है। ठीक, बने रहो। संगवारी, अभी हमन सोरम पहुंच गए हन और पैर पूरा खिंचा गए हे भाई के। खिंचा गए गाइस। पैर खिंच गए है, अपना भी पूरा खिंच चुका है। आगे दर्शन कराबो, लेकिन हमन ला आज एकदम फटे हालत में आ गए हम लोग। फटे हालत में आ गए, लेकिन होगा। दर्शन आपको कराएंगे। होगा, होगा। गाइस, आवत हे भांचा। कैसे लगत भांचा? बस माता रानी की कृपा से गोड़ हाथ चलत हे, इस टाइप से दर्द है, बता नहीं सकूँ आप मन ला। चलो, चलथन अभी आगे। आगे चलथन। अरे, ये देखत हो, अतना हमर फटे पड़े हुए बेचारा नाचत हे। तब भांचा, कैसे लगत हे? मामा देख, मजा तो बहुत आत हे। लेकिन अतना मुरवी में चलत हे, ऊपर से नस वस खिंचा गे तोर। नस वस खिंचा गे, लेकिन मोरो नस वस खिंचा गे हे। लेकिन माता रानी, जब माता रानी के बुलावा रथे ना, त दर्द पीरा कुछ भी नहीं पता चले। वो अलग बात है कि अंदर से दर्द है, लेकिन माता रानी बर दिल से प्यार है। त हमन माता रानी के हम माता रानी के हम जात हन दरबार में। अच्छा लगत हे। फाइनली पहुंच चुके हैं माता रानी के दरबार में। गोड़ के हाल देख सकते हो, एकदम हमर फट के चार हो गए हे। हाल बेहाल है। आप मन ला ऊपर से लगत होही कि कुछ नहीं हो, कुछ नहीं हो, लेकिन अंदर से पूरा हमन हा बट गए हैं। बट गए हैं। बट गए हैं, मतलब कि हमर दर्द में दुख दर्द सब पीड़ा एक साथ है। सब एक साथ। जो खुशी होवत हे ना, वो बयान नहीं हो पात हे, मतलब। नहीं हो पात, सब दुख दर्द मिट सुख दर्द मिट गए हे। काबर के हमन ना फाइनली मंदिर पहुंच चुके हन और इतना अच्छा सजावट हो हे कि का ही बताऊं। आप मन एक बार जरूर आओ नवरात्रि में ना, एक बार व्यू देखे बर जरूर आओ भाई, अंगारमोती। दर्शन, हाँ, दर्शन करे बर जरूर आओ एक बार। देखो जो सजावट हे ना, मोला लगथे ए बार हटके सजावट हो हे। हाँ, हटके सजावट। हर साल से अलग हो हे ए साल के सजावट हे। सबसे अलग हो हे। काबर कि बोले जाथे कि अंगारमोती दाई छाँव में नहीं रहय। छाँव में नहीं रहय। लेकिन ए बार के सजावट हे ना, वो इतना बेहतरीन हे ना, देख सकत हो आप मन हा, झालर वालर फुल। भांचा, कैसे लगत तोला? मोला बहुत अच्छा लगत मामा, जे हिसाब से तैयारी होए हे माता के, जे हिसाब से हमन ला दर्शन होने वाला हे अभी थोड़ा देर में। वो बहुत गड़त भी हे हमन ला, काबर कि पूरा बजरी गिट्टी हरे। अभी हम लोग दर्शन कर चुके हैं और बहुत अच्छा लग रहा है यहाँ के, मतलब दर्द वर्द सब गायब। कैसे? सब गायब। सब गायब। कुछ नहीं हो रहा है, देख लो, एकदम फ्री, ऑल फिट। कैसे तुषार, कैसा लग रहा है भाई? एक नंबर भाई। एक नंबर लग रहा है भाई को। तो फिलहाल अभी हम लोग जा रहे हैं नाश्ता करने। और आज का ब्लॉग यहीं एंड करते हैं। मिलते हैं अगले एपिसोड में।